पापा, ये काय सारा हरे? फैशन वाली रे, फैशन वाली रे, फैशन वाली रे। भाई। हाँ। तैं चंदा के ओकर दई ले जाके कह देबे कि बरात लेके मैं आहँ। चंदा के दई बा? चंदा के दई बर नी रे, चंदा बर बरात लेके आहँ। वो नहीं माने भाई। काबर नहीं मानही भाई, मोर 2 एकड़ खेत हे। तभो नहीं माने वो। सीमा के दई मानही त। पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला। सारा हो, तुमन के कॉमेडी ल जानत हरे, तुमन बर कोन टूरी सेट होही रे सारा हो? माथा म साफ साफ लिखाय हे, लिखात नहीं बनत हे, काबर कि ये फैमिली वाला वीडियो हे, बाकी तुमन खुद समझदार हे। पुष्पा, पुष्पराज। मोर ढेंटू खजात हे साले। अउ भाई यादव। हाँ। गर्मी के सीजन हे। हाँ। आमा सामा खाए जाते न यार। हाँ, जाबो, रुख में चढ़बो, हाँ, टोरबो अउ बैठ के खाबो। अउ लेपलेपा हो, काय करबे हो, तुहूँ लेपलेपा कर देथव निपोर। त लेपर लेपर मोट हाथ होता हूँ, लेपलेपा करत हूँ। फेसबुक में लड़की के है, फेसबुक पे। का नाम से? प्रगति नाम। मैसेज में घलो कर दे। मोर तो एक्सेप्ट हो गे। हेलो बाबू, लगन वगन धरा के रखे रहिबे गा। हेलो प्रगति। वाह मोर जान, एक हेलो में दू बार हाय हाय। वो सब तो ठीक हे, फेर तोर पीछू ताली के आवाज का बात हे? हाँ तो दिन भर बस स्टैंड में बैठे रहथँव। अरे पड़े रहथँव, एकर ये मतलब नहीं हे कि बस स्टैंड में ऐसे पड़े रहथँव। अरे मतलब बहुत सारा काम रथे मोर करा, लेकिन मैं करा नहीं। हाँ, मिले बर तो आ जाहाँ। का? तोर पारा टूरा मन बड़ खतरनाक हे। तैं इहाँ का करे आएस? मैं तो माल मिले आए। तैं इहाँ का करे आएस? महूँ इहाँ माल मिले आए। तू इहाँ का करे आए? मैं बस ये महूँ छाए हे यार। ये सब ठीक हे, लेकिन इहाँ टूरा मन बड़ खतरनाक हे। अबे ऐसे कैसे खतरनाक? मोर बाप के इकलौता औलाद हँव, देख के तभी आत हँव। आओ, आओ, आओ। कैसे कहा? हाँ हो, मोर ना, ई साइड में मोर माल हे प्रगति, ओही ला मिले आए हँव। अच्छा, प्रगति। हाँ, हाँ, प्रगति। साला हमन ज्यादा दिन के तोला ऐसे रंगहूँ टूरी फागुन म वो। अ तैं का इहाँ निपोर करे आए हस? देख भाई, पहली फ्रेंड रिक्वेस्ट मोर में भेजे हे। देख भाई, मोर बाबू ल कह के ना, मैं मोर लगन धरा दे रहे यार, मोला सेटिंग करन दो। आए तीनों फंस गए, तीनों। पापा, ये काय सारा हरे? Going down for it.